तो कनिए से देख के सीख ले बड़ी सकी नहीं खाली नहीं रहना है। तो कनिए के सिद्धांत पर हम लिखले बानी आ कहतनी ओलो से कि सुन एगो बरले बात तले दूसरका के आस कइले बाड़ू, एगो बरले बात तले दूसरका के आस कइले बाड़ू आ प्यार वाला सारा डिग्री पास कइले बाड़ू आ सही सही बताई ह अपना जीवन में कय गोड़ा के बांस कइले तो बहुत सारा लीला बा। अभी जो नया नया छरहारा भइल बड़ा सन नया नया कली पचक तरह से पचकी दे तरह सन जब वो कनी के कटाता तो पहुंचना से जेपी भैया रिप्लाई काहे नहीं खे दे। रुको जरा सबर करो। कोई दिन हो गल मैसेज कइले बनी अभी ले कोनो मैसेज नहीं खे आवत का हो गइल। तो हमारा अंतिम ज्ञान ये बा भैया सब कोई के कहत तनी ओकनी के साथे साथे कि देखा भाई कि जॉब ले यार बस एक ही चीज कहूंगा कि अगर ये वीडियो आपको जरा सी भी अच्छी लगे तो प्लीज यार इस वीडियो को लाइक करना और जिन लोगों ने पहले से सब्सक्राइब कर रखा है उनको दिल से सलाम और जिन्होंने सब्सक्राइब नहीं किया है वो प्लीज चैनल को सब्सक्राइब कर लें। रस रही तब ले चूसिहे सो जब ले रस रही तब ले चूसिहे सो आज जहां सुखल कि दिन में 20 बेर रुसिहे मनावते रह जीव चल जाई दूसरा का दौड़े बुझाए। तो बस आज इतने कहे अब फिर देखे खातिर सब्सक्राइब कीजिए शेयर कीजिए कमेंट जरूर करिए लोगन तो फिर दूसर बनाए हम आवाज उठावत रहे तो हम लोगन कुछ उठाइबो लोगन व्यूज तभी हम आवाज उठाए। प्रणाम।